लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। सड़क दुर्घटना म मौत के तांडव थामे के नाव नइ लेवत हे। एक घाव फेर सड़क दुर्घटना म एक झन ल जान गंवाए ल पड़ गे। हमन बात करत हन भटगांव के पीडब्ल्यूडी के आघू म होए सड़क दुर्घटना के, जिहां बीते रतिहा लगभग 10-11 बजे एक झन ल अज्ञात वाहन ह अपन चपेट म ले लीस। पुलिस के मानिन त घटना के जानकारी मिलत ही भटगांव पुलिस घटना वाला जगह म पहुंच के घायल युवक ल बिलाईगढ़ स्वास्थ्य केंद्र ले जाए गइस, जिहां डॉक्टर मन ओला मृत घोषित कर दिस। अभी जो एक्सीडेंट हुआ वो कौन है? वो मोर बेटा है। क्या नाम है? रामचरण। क्या हुआ था पूरा? ओला ट्रैक्टर वाला, ओला पथरा जोरे रहिसे, चल मोर संग में करके जबरान घर ला बला के लेगे। लेगे के बाद में ओई कोती उतार दे हैं कही, त ओकर राम गप्पू ह, वो उतार के ओला कतिका छोड़ के आ गिस गंगाराम। ओकर बाद म मोला 10 बजे रात के पुलिस वाला ह जानकारी मिली कि तो लड़का एक्सीडेंट हो गया थाना करके। तो ओकर बाद म मैं थाना आए त लाश देखे। अउ वो कथे आधा में उतारे हैं ऐसे करके कहत हे। तो ओकर कति ल पतियाबो हम। कहाँ जात रहिसे ट्रैक्टर में? ट्रैक्टर में आप मन बनडबरा जात हा करके ओला लेगे हे घर ला, पथरा उलद के खाली करके आबो करके। हम लोगों को फ़ोन से सूचना मिली थी रात्रि करीब 10:30, 10:45 बजे के बीच कि गिर्रा रोड पीडब्ल्यूडी कार्यालय के सामने एक व्यक्ति जिसका एक्सीडेंट हो गया है और वो घायल अवस्था में पड़ा है। सूचना पर हमने तुरंत अपने स्टाफ को वहाँ भेजा। स्टाफ वहाँ पहुँच के देखा कि व्यक्ति को काफ़ी चोटें आई थी, उसे लेकर बिलाईगढ़ सीएचसी रवाना किया गया। सीएचसी पहुँचने के बाद डॉक्टर द्वारा उसे मृत घोषित कर दिया। उसी दौरान उसके जेब से एक मोबाइल नंबर प्राप्त हुआ था। मोबाइल नंबर से उसके घर और परिजनों को सूचना दी गई। सूचना पर उनके परिजनों के आने के बाद शव को सुरक्षार्थ सीएचसी बिलाईगढ़ में मर्चुरी में रखाया गया एवं सुबह अर्ली मॉर्निंग उसका पंचनामा कार्रवाई किया गया है और अज्ञात वाहन चालक के खिलाफ धारा 304ए आईपीसी के तहत मामला पंजीबद्ध किया गया। अउ अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।